सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, भोजपुरी इतिहास में सबसे बड़ा काम भइल बाटे। रुआ लोग के बता दिल बनी पिछला न्यूज में कि कैसे पवन सिंह के दादा साहेब फाल्के अवार्ड मिल के भोजपुरी के सिरमौर बन गई बने पवन सिंह। जी हाँ, लगातार बधाई के तांता आ रहा बाटे। जी हाँ, बधाई के फोन एको मिनट बाकी नहीं रहत कि जब पवन सिंह के फोन घंटी बाजत ना होके। जी हाँ, यही बीच में भोजपुरी के सुपरस्टार और उनकर प्रतिद्वंदी कलाकार, जी हाँ, जिनकर नाम हटे खेसारी लाल यादव, उहो फोन पर पवन सिंह के उनकरा बधाई दिले बने। जी हाँ, उनकर ये अवार्ड मिलला पर उनकरा के बहुत बहुत बधाई दिले बने। कहले बने कि पवन सिंह के जौन बधाई अवार्ड मिलल बटे ई भोजपुरी खातिर बहुत ही गर्व के बात बा, जौन की अभी तक कोई के ना मिलल सो उ अब की पवन सिंह के मिल गई बटे। इससे पूरा भोजपुरी समाज खुश बटे कि पवन सिंह ऐसा अवार्ड के हकदार बनल बने। तो कहीं ना कहीं भोजपुरिया जहान के भोजपुरिया मिट्टी के आन बान शान बन गई बने और भोजपुरी के खुशबू पूरा देश विदेश पूरा दुनिया में फैलावे खातिर पवन सिंह के नाम काफ़ी बा। जी हाँ, भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह भी उनकर बधाई के खूब बढ़िया से प्रशंसा कैले। काहे कि खेसारी लाल यादव के बीते दिन कुछ दिन पहले मुंबई के सीएम देवेंद्र फडणवीस के माध्यम से कोनो अवार्ड शायद मिल रहे, ओकरा के पवन सिंह भी उनका के बहुत बहुत बधाई दिले रहन। ऐसे भोजपुरिया इंडस्ट्रीज के अब लगातार क्रेज बढ़त से ही समझ में आ रहा बा कि भोजपुरी के डिमांड चारों तरफ बढ़ रहा बाटे। भोजपुरिया कलाकार लोग के जादू हर जगह सर चढ़ के बोल रहा बा। एमे कौनो शक नहीं है कि भोजपुरी के क्रेज अब खाली बिहार झारखंड ही ना पूरा देश स्तर पर हो गई बा। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर रउआ लोग के बीच हमनी के ऐसे ही पेश करत रहम सन। बस अगर तो अभी तक ले रउआ लोग सब्सक्राइब नहीं कैले छपरा जिला भोजपुरी तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और तेज अपडेट पावे